আজ রবিবার, ভাদ্র পূর্ণিমা, আর আজই ঘটতে চলেছে চন্দ্রগ্রহণের বিরল যোগ। শাস্ত্রমতে এমন দিনে মাত্র কয়েক মিনিট সূর্যমন্ত্র শ্রবণ করলেই জীবনের অন্ধকার কেটে যায়, ভাগ্যের দরজা চিরদিনের মতো উন্মুক্ত হয়ে যায়। বিশেষ করে সূর্যমন্ত্র আজ এতটাই শক্তিশালী হয়ে উঠবে যে জীবনে সব বাধা দূর করবে এই একটি মন্ত্র। এই মন্ত্রই জীবনে হঠাৎ অর্থপ্রাপ্তির যোগ তৈরি করবে। তাই এই ভিডিওটি আপনি যদি শেষ পর্যন্ত দেখেন তাহলে শুধু মন্ত্র শ্রবণই নয়, সঙ্গে পাবেন আজকের গ্রহণে গোপন আধ্যাত্মিক রহস্য, যা চন্দ্রগ্রহণের বিরল মুহূর্ত ছাড়া উপলব্ধি করা একদমই অসম্ভব। তাহলে আসুন বন্ধুরা, আজ রবিবার ভাদ্র পূর্ণিমা এবং চন্দ্রগ্রহণের এই বিরল মহাযোগে আমরা শ্রবণ করি এই শক্তিশালী সূর্যমন্ত্র। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন প্রণোতস্মি দিবাকরম। জবা কুসুম শঙ্কা শঙ্কাশ্যপেয়ং মহাদুতিম তন্তারিং সর্ব পাপগ্ন
प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नो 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 प्रणोतस्मि दिवाकरम्
जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो
प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम् जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्पपापघ्नो प्रणोतस्मि दिवाकरम्
जवाकुसुम शङ्काशं कश्यपेयं महादुतिं तन्तारिं सर्पपापग्नो प्रणोतस्मि